गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। बाल योगी योगानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई। आहा। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो। हो, हो, हो। आहे। सेवा नामेरी से थांबा चक्कर, पुन्हा कोनी आता याव चक्कर। पुन्हा कोनी आता आव चक्कर, पुन्हा कोनी आता आव चक्कर। ओरे नामेरी जय बोलो, जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई। वा। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो। हा, सेवा रे नामेती, सेवा नामेरी से थांबा चक्कर, पुन्हा कोनी आता याव चक्कर। पुन्हा कोनी आता आव चक्कर, पुन्हा कोनी आता आव चक्कर। ओरे नामेरी जय बोलो, जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई। सेवालाल बोलो, जय जय सेवालाल बोलो। करताणी देह हे काळाचे, धन कुबेराचे। वा। येथे काय आहे मानवाचे? मनख्यारो आत काई छे छेनी, छेनी। मनख्यारो आत काई छेनी। पण संसारेर माईती केन भजा, केन कन करा, भगवानेर नामेर चिंतन करा। देवेन आपणो बणाला। जू आपणे अंगाडी कैक लोक देवेन आपणो बणान चलेगे। पण आपणेन कना कळेवाळो छ। कला देव माझा, देव माझा, देव माझा। वा। देव माझा, मी देवाचा, देव माझा, देव माझा, देव माझा, माझा, देव माझा, मी देवाचा। वा। जू भगवानेन आपणो करा, आपणे कन योगानंद बापू छ, जेन आपणो करा, जेन आपणे अंतःकरणेर माई वसाला। पण भगवान तो आपणे समू देखेज वाळो छ रे। जरूर। भगवान तो आपणेन देज वाळो छ। याच देही याच डोळा, भोगिजे मुक्तीचा सोहळा। मुक्तीरो सोहळा भोगा। हा। आणि संतेर चरणेर माई जावा, बापूरे चरणेर माई जावा। ई जीवन काई छ पण आपणेन कळ जावाळो छ। जरूर। जीवन काई छ पण आपणेन कळ जावाळो छ। एके ठिकाणी पर एक वात केलागे काई, तूचि अनाथेरो दाता, दुःख दूर कर चिंता। शरण आयो तोन म हरी रे दयावंत, कृपा रे तारी रे दयावंत, कृपा रे खुशियाना तेरो दाता, दुख दूर कर चिंता, शरण आयो तोन म हरी रे दयावंत, कृपा रेद तारी भगवान, तार कृपा हमा पर रेद, उ कृपा दृष्टि तार हमा पर रेद, वाह। की जेणे करून तारी शरण पड हमाते। जरूर। कोनी काई मनक्यारे जन्मेरे मयाचा एक एक येवणी कोटी कोटी फेरा मग लागे वारा। मानवाचा। पछे कतरीक येवणी भोगेर बादी मनक्यारो जन्म आपणेन मळच न ये जन्मेर मय मन तारो इसर मत पडे देस। हावा। कारण भगवान सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया। वा, वा। गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, मज प्रेम देई सर्व काळ। भगवान तारे कने ती सदा प्रेम देद। करताणी आज बापू स्वर्गवास वेगो जेन 12 दन वीर ओरे निमते ती कार्य आणि ओरे निमते ती हम तार भजन करेचा। कारण सतसंग देद तारे चरणेरी सेवा रे। चरणेरी सेवा रे, चरणेरी सेवा रे। ए, ईज भाव देद प्रभु तू तो मारे जीव रे। तू तो मारे जीव रे, तू तो मारे जीव रे। तारो कोनी पडा विसर हरी, विजा पूर्ण कर शरण। आयो तोन म हरी रे दयावंत। दयावंत कृपा रेद तारी रे दयावंत। कृपा रेद तारी रे। आओ, सत्संग देद तार चरणेर सेवा। बापू कंती काही मागेचा आपण, दुसरो काही कोनी मागेर। सत्संग देद तारे चरणेर सेवा। पछ ईच भाव रे देद प्रभु तू तो मारे जीवा। वा, वा। तारो कोनी पड विसर हरी, इच्छा पूर्ण कर बापू। हमारू इच्छा पूर्ण कर द, सदा तार हम तारे चरणेर मय रही जाय, तारो चेहरा हमारे चित्तेर मय रही जाय। वाह। पछू भाव देद हमारे कन करण, तारो नाम गुण गाऊं करू तारी स्तुती रे। करू तारी स्तुती रे, करू तारी स्तुती रे। मनेम भाव प्रेम देद चढा देस प्रीती रे। चढा देस प्रीती रे, चढा देस प्रीती रे। विघ्न दूर कर हरी, विनंती हमारी शरण। आयो तोन म हरी रे दयावंत। दयावंत कृपा रेद तारी रे दयावंत। कृपा रेद तारी रे। ए तारो नाम गुण गाऊं करू तारी स्तुती रे। करू तारी स्तुती रे, करू तारी स्तुती रे। मनेम भाव प्रेम देद चढा देस प्रीती रे। चढा देस प्रीती रे, चढा देस प्रीती रे। विघ्न दूर कर हरी, विनंती हमारी शरण। आयो तोन म हरी रे दयावंत। दयावंत कृपा रेद तारी रे दयावंत। कृपा रेद तारी रे। आओ, तारो नाम गुण गाऊं करू तारी स्तुती। भगवान बापू, म तारा स्तुती करू छु। कोनी काई? हा। तारो नाम गुण गाऊं करू तारी स्तुती। हेलो। मनेम भाव, मार मनेर मय भाव रेद। उ प्रेम जडा द, उ प्रीती जडा द। वाह। विघ्न दूर कर हरी, ईच विनंती हमार, हमारे पर आए हुए विघ्न काळकंट दूर कर, ई विनंती हम तारे कन कराचा। वाह। पण दुसरो तारे कन काही मांगेवाळा काही? पुन्हा काही कोनी मांगू तारे कन हरी रे। तारे कन हरी रे, तारे कन हरी रे। आयो दुःख दूर कर विजा पूरा मारी रे। विजा पूरा मारी रे, विजा पूरा मारी रे। कोनी त्रास दू म तोन हरी तारे भक्ती विना शरण। आयो तोन म हरी रे दयावंत। दयावंत कृपा रेद तारी रे दयावंत। वा वा। कृपा रेद तारी रे। ए पुन्हा काही कोनी मांगू तारे कन हरी रे। तारे कन हरी रे, तारे कन हरी रे। आयो दुःख दूर कर विजा पूरा मारी रे। विजा पूरा मारी रे, विजा पूरा मारी रे। कोनी त्रास दू म तोन हरी तारे भक्ती विना। शरण आयो तोन म हरी रे दयावंत। दयावंत कृपा रेद तारी रे दयावंत। कृपा रेद तारी रे। आओ, पुन्हा काही कोनी मांगू तारे कन हरी। आयो दुख दूर कर विच्छा पूरा हमारी। कोनी भगवान, हमा पर आए हुए दुख पूर्ण कर, आए हुए दुख दूर कर आणि हमारी इच्छा पूर्ण कर। वाह। करताणी पच काई कोनी मांगेवाळे तारे कन, पच कोनी त्रास दू म तोन हरी तारे भक्ती बिना, तारे भक्तीरे बिना दुसरो काई त्रास कोनी देवाळा तोन करन। हा, भजने बद्दल आई देणगी हमारे स्वर्गवासी बापूरे पोतो बाळू प्रकाश जाधव, हमारे प्रकाश मामारे सुपुत्र, इंद्र संमती 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। उनोरे साथोसाथ दगडू रोहिदास राठोड, एनुरे संमती 51 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। करताणी पुन्हा तारे कन काई कोनी मांगेवाळा करताणी यास विनंती करा तोन काई। रोहिदास दगडू राठोड, दगडू रोहिदास के दिनो घरे। रोहिदास दगडू राठोड, रोहिदास दगडू राठोड, एनुरे संमती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। काळे माथेर मनक्याच कती कती चुक जावच, वे जावच आंग पाच, और काई छेई करन। जोडा ताळी दोई हात चरणी मेलू माता रे। चरणी मेलू माता रे, चरणी मेलू माता रे। संत तुका कर विनंती तोन पंढरीनाथ रे। तोडू पंढरीनाथ रे, तोडू पंढरीनाथ रे। रंग भरो पंढरीनाथ चरणी, कैलास मेल माता शरण। आयो तोरा मारी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे दयावंत, कृपा रे तारी रे। ए जोडा ताळी दोई हात चरणी मेलू माता रे। चरणी मेलू माता रे, चरणी मेलू माता रे। संत तुका कर विनंती तोन पंढरीनाथ रे। तोन पंढरीनाथ रे, तोन पंढरीनाथ रे। रंग भरो पंढरीनाथ चरणी, कैलास मेल माता शरण। आयो तोन मारी रे दयावंत, दयावंत कृपा रे तारी रे दयावंत। वा वा। कृपा रे तारी रे। आव। करताणी भजन बद्दल देणगी उत्तम चंदू राठोड, एनुरे संमती सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। जीवनेरो विचार करा, जीवनेर माई समय घणो बलवान छ, समय ई घणो बलवान छ। करताणी ये जीवनेर माई आपण काई कमायचं, काई लारा मेल जायचं, जो कोणी विचार करा। जोड ताळी दोई हात चरणी मेलू माता। वा। संत तुका कर विनंती तोन पंढरीनाथा। पछो पंढरीर माई रंग भरोसा। कारण आज बापेरो निमित्त आपण आज समयरो विचार करा। आपल्या हाते माईती जर एकदा समय निकळगो तो पुन्हा होटो मळच काय प्रकाश मामा? मळे। निकळेनी। आज नाना चलेगो जेन 12 दन वेगे, पुन्हा आप तमेन मळेवाळोच काई? मळेवाळो कोनी। वा। करताणी समयरो विचार करा। एकदा जर वेळ चलेगी तो पुन्हा मळेवाळो कोनी। एक ठिकाणी।